पचरापुर हो। 9 दिन नवमी में आई के मैया कैले बड़ू दुखवा दूर हो। बगवे पे हो के सवार है मैया काके करब पचरापुर हो। दर्शन देखिए मैया करिए दुख दूर मैया चलल जाई हाथ जोड़। माई तनी दे दधियनवा तोहरा से करी ले गुहार। माई तनी दे दधियनवा तोहरा से करी ले गुहार। माई तनी दे दधियनवा। जले नया नया दियना धनी तोहरे ही अंगना। देख लाइव जाके चुनरी सजी मोर घरे अंगना। जले नया नया दियना धनी तोहरे ही अंगना। देखी लाइव जाके चुनरी सजी मोर घरे